मम देव देवः ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिनि दन्नाति त्वं गगनसदृशं तत्त्वमश्चादिलक्षणम् एकं नित्यं विमलमचलं सर्वज्ञा शक्तिभूतं भवामि त्वं त्रिगुणरहितं सद्गुरुं त्वं नमामि अखण्डमण्डलाकारं व्यक्तं जनचराचरं तद्वदनुदर्शी त्वं जनः तस्मै श्रीगुरुवे नमः अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनो शलाकया चक्षुरुन्मीलितं जनः तस्मै श्रीगुरुवे नमः गुरुब्रह्मा गुरुविष्णु गुरुर्देव महेश्वरः गुरुरेव परं ब्रह्म तस्मै श्रीगुरुवे नमः संसार